नमस्कार जय जगन्नाथ वेलकम टू माय यूट्यूब चैनल। आज पेडागोजी ऑफ सोशल साइंस रो थर्ड सेमिस्टर यूनिट 1 रो 1.3 1.4 डिस्कसन करबा। 1.2 टा मु करि देइथिली, एबे 1.3 1.4 तेबे 1.3 रे 1.3 1.4 इकोनॉमिक ऊपर अछि। माने इकोनॉमिक रो मीनिंग कोन, नेचर कोन, स्कोप कोन, देन होची क्लासिफिकेशन ऑफ इकोनॉमिक। एई तक ए जो 1.3 1.4 टा शॉर्ट क्वेश्चन पई बहुत इंपोर्टेंट, कारण शॉर्ट क्वेश्चन रे जेहेतु शॉर्ट रे अछि। कारण देखो 1.2 रे रिवर्स टा कोन, एटा लॉन्ग क्वेश्चन पई इंपोर्टेंट। पॉलिटिकल डिवीजन जो फिजियोग्राफी डिवीजन ऑफ इंडिया ता सेटा भी होची लॉन्ग क्वेश्चन पई इंपोर्टेंट, कारण बहुत सारा सेतिर अछि। किंतु इकोनॉमिक्स रो मात्र मीनिंग कोन टिके लिखिबो, नेचर और स्कोप लिखिबो, क्लासिफिकेशन लिखिबो, तो एरा बहुत कम कम देछि ना। ए सब शॉर्ट क्वेश्चन में पड़ी थाए, तो ए सब शॉर्ट क्वेश्चन पई पढ़ी के भल से जिबे। तो होची 1.3 आमर जदि मीनिंग नेचर स्कोप ऑफ इकोनॉमिक्स पढ़िबो, आमे सेथिरे कोन लिखिबा। फास्ट होची आमे एमती मीनिंग ऑफ इकोनॉमिक्स एमती बॉक्स कर दबा, स्टार्टिंग रु पेज रे एमती मीनिंग ऑफ इकोनॉमिक्स लिखि दबा, तापरे बॉक्स कर दबा। तापरे आमे इकोनॉमिक्स विषय रे किछि 4-5 लाइन लिखिबा। अच्छा, इकोनॉमिक कोन, आमे जेमती पढिचु साइकोलॉजी कोन, साइकोलॉजी काहा को स्टडी करे, साइकोलॉजी बिहेवियर को स्टडी करे। सेमती ज्योग्राफी काहा को स्टडी करे, ज्योग्राफी वर्ल्ड रो सरफेस को स्टडी करे। सेमती इकोनॉमिक काहा को स्टडी करे, इकोनॉमिक आमे केम जो रिसोर्सेस गुरा को अछि, आमे से रिसोर्सेस को केमिति आमे यूज करिबा, सेटा को ही इकोनॉमिक स्टडी करे। आमे रिसोर्सेस को केमिति यूज करिबा, जेतक सब गुड्स को आमे केमिति प्रोड्यूस करिबा, जेमति कि लोक मानकर अनलिमिटेड डिजायरटा फुलफिल हबो। कारण आमे सब जानिछु आम मानकर बहुत किछि इच्छा थाए, बहुत किछि डिजायर थाए। सब लोकंकर से जेते माने गरीबटू धरि कि धनी घर हुंतु, समस्तंकर डिजायर बहुत किछि थाए। लोक अनलिमिटेड डिजायर थाए, तो अनलिमिटेड जेहेतु लोकंकर डिजायर अछि, तो से अनुसार रिसोर्सेस भी दरकार। जेमति कि मु कहूची आमे खाइबा पई आमे बहुत किछि इच्छा करू, जेमति कि आमे धर कह लोक माने भात न खाइले तांको होउची भल लागेनी, दी परे भात न खाइले भल लागेनी। हेले लोकंको इच्छा ना नै ना मते भात न खाइले भल लागेनी, हेले भातटा तो रही थिबा दरकार ना नै। भात जदि चाउल नथिबा आमे भात केमति खाइबा। तो लोक मानकर अनलिमिटेड इच्छा थाए, किंतु आमर होउची लिमिटेड रिसोर्सेस थाए। तो इकोनॉमिक स्टडी करे केमिति आमे लिमिटेड रिसोर्सेस को यूज करिबा, जेमिति कि लोक मानकर होउची अनलिमिटेड इच्छाटा फुलफिल हेइ परिबो। बुझी पाइले, आमे इकोनॉमिक स्टडी करे केमिति गुड्स को प्रोड्यूस करिबा, डिस्ट्रीब्यूट करिबा, कंजम्पशन करिबा, रिसोर्सेस को केमिति यूज करिबा। तो से सब होउची कुहा जाय मीनिंग ऑफ इकोनॉमिक रे आपण लिखिबे। तो इकोनॉमिक्स कम्स फ्रॉम ग्रीक वर्ड ओइकोस मीन्स हाउसहोल्ड, nomos means management, the household of management. Economics is a social science that studies the production, distribution and consumption of goods and service. जो गुड्स एंड सर्विस गुरा को ताकू केमिति प्रोडक्शन हबो, केमिति डिस्ट्रीब्यूट करा हबो, केमिति ताकू कंजम्पशन करा हबो, ए सब को इकोनॉमिक स्टडी करे। हाउ टू फुलफिल अनलिमिटेड वांट्स। देखो ए जो अनलिमिटेड वांट्स जो मु एने बुझेइली, सेटा को नर्वस रे आपण भूली जिवे एग्जाम टाइम रे। तो एमिति गोटे खाली गोटे गोटे वर्ड लिखि देले कोन आपण के एग्जाम रे मन पड़ी जिवो, आपण ताकू सेंटेंस करी कि 2-3 लाइन लिखि परिबे। तो होची बुझिले मीनिंग ऑफ इकोनॉमिक लिखिबे। देन होची डेफिनेशन लिखिबे। डेफिनेशन कार लिखिबे, आदम स्मिथ, अल्फ्रेड मार्शल कर लिखिबे। ए दीटा खाली ना मने रखि देबे। ए दीटा ना मने रखि देले कोन आपण होची जो डेफिनेशन बहुत शॉर्ट शॉर्ट देइची बही रे, आपण आराम रे लिखि परिबे। आ एग्जाम टाइम रे जति न लिखिबे, एग्जाम टाइम रे ठीक नाटा ही आमे सब भूली जाउथौ नर्वस रे। ना मेन होची नाटा तो मने रखिबा दरकार ना। तो नाटा एम्ति खाता लिखि देबे जेम्ति पूरा मने रहिबो। एठी होची डेफिनेशन बहुत छोट छोट डेफिनेशन देइची। आदम स्मिथ को डेफिनेशन देइची, इकोनॉमिक्स इज ए साइंस ऑफ वेल्थ। सेमती अल्फ्रेड मार्शल को डेफिनेशन भी बहुत छोटे। इकोनॉमिक्स इज द स्टडी ऑफ पीपुल इन द ऑर्डिनरी बिजनेस ऑफ लाइफ। ए दीटा डेफिनेशन मात्र लिखिदेवे। डेफिनेशन टिके मन रखिया को चेष्टा करंतु, कारण डेफिनेशन टा जदि लिखिबा हमर भलो मार्क मिलिबो। तापरे आसीबो नेचर ऑफ इकोनॉमिक। एमती मीनिंग ऑफ इकोनॉमी बॉक्स पर डेफिनेशन लिखि साला पर 3-4 लाइन, देन लिखिबे डेफिनेशन ऑफ इकोनॉमी। डेफिनेशन दीटा दे साला पर तापरे हेडिंग देबे नेचर ऑफ इकोनॉमिक। नेचर ऑफ इकोनॉमिक को एमती बॉक्स कर देबे, एमती तळे अंडरलाइन करबा अपेक्षा बॉक्स कर देले भलो। देन होची नेचर ऑफ इकोनॉमिक होची एमती डायग्राम कर देबे। इकोनॉमिक इज ए पॉजिटिव साइंस, इकोनॉमिक्स एज ए साइंस, इकोनॉमिक इज ए सोशल साइंस, इकोनॉमिक इज एन आर्ट, इकोनॉमिक इज ए नॉर्मेटिव साइंस। एमती चार्ट गोटे कर देबे।
କରି साइला परे आपण को जदि डिस्क्राइब करेंगे इकोनॉमिक्स इज ए पॉजिटिव साइंस हेडिंग देबे फास्ट आगे चार्ट कर देबे तापर होची इकोनॉमिक्स इज ए पॉजिटिव साइंस हेडिंग देबे अंडरलाइन करिकी गोटे 2 लाइन लिखिबे बेसी लिखिबा दरकार नै कारण जेहेतु एटा शॉर्ट क्वेश्चन बेसी पड़े तो गोटे 2 लाइन लिखिबे कारण एतक 5टा हला ना 5टा रे गोटे 2 लाइन लिखिले आराम रे गोटे पेज कवर हो जिवो डायग्राम सहित तो हूँ इकोनॉमिक्स इज ए पॉजिटिव साइंस कौन ये गोटे देख इकोनॉमिक्स इज ए पॉजिटिव साइंस देती इकोनॉमिक्स इज ए नॉर्मेटिव साइंस देती ए दुटा भितर डिफरेंस कौन इकोनॉमिक्स इज ए पॉजिटिव साइंस रे इकोनॉमी सब रियलिटी रे माने आमर कौनटा प्रोब्लेम होउची इकोनॉमिक्स सब बताए माने आमर धरक किछि गोटे रिसोर्सेस रो कमी होउची माने बहुत किछि रिसोर्सेस दरकार पड़ुची हेले कौन पई दरकार पड़ुची कि कौन तार सबुतक रियल होउची प्रोब्लेमटा देखई थाए जेमति कि आमर पॉवर्टी होउची कि अनएम्प्लॉयमेंट होउची सेटा कोन पई होउची आमर को कारण रा हम अर्थनीति एमितिका हेची अवस्था एटा कोन पई होउची प्रोब्लेमटा कोन रियलिटीटा इकोनॉमिक चेक करे तो इकोनॉमी इज ए पॉजिटिव साइंस किंतु नॉर्मेटिव साइंस रे तार सॉल्यूशन दिए जहाँ भी प्रोब्लेम होउची इकोनॉमिक्स गोटे सॉल्यूशन देई थाए ए अनएम्प्लॉयमेंट होउची कि पॉवर्टी होउची से देखिले होउची ओवर पॉपुलेशन जोगु ए सब होउची तो तार सब सॉल्यूशन देई थाए कि इकोनॉमी एज ए नॉर्मेटिव साइंस ए सब इकोनॉमिक्स गोटे नेचर रियलिटी चेक करी थाए कौन प्रोब्लेम होता है देन हूँ इकोनॉमिक्स कौन करे से प्रोब्लेम रो सॉल्यूशन भी दे थाए मुझे सब बास गोटे गोटे सिंपल वे कही दउची सेमती इकोनॉमिक्स इज एन आर्ट माने कौन जान कला आपण हूँ सेकेंड सेमेस्टर जो आर्ट एजुकेशन पढ़ी पढ़ी आसच को माने डांस पूरा निपुण को माने सिंगर एमती जो मानकर जो गुण थाए सेमती इकोनॉमिक भी गोटे आर्ट देखि माने बहुत इकोनॉमिक लेक्चर अच्छा किंतु गोटे गोटे इकोनॉमिक लेक्चर एते बढ़िया से पढ़ाती इकोनॉमिक टीचर मैंने एते बढ़िया से पढ़ाती आपण तांकुटू पढ़िया माने पूरा इजिली पूरा बुझीजिबे तो तांको पाखे गोटे कला अच्छी से माने इकोनॉमी पूरा स्टडी करछंती पूरा ता विषय भलसे पढ़ी से पूरा हार्ट रु से तुमको पढ़ाती जड़े जड़े पढ़ेबे हाँ गोटे मुझे पढ़िया को आसी पढ़ेदेवी कि आउ जड़े जड़े से इच्छा थी ना मुझे इकोनॉमिक टीचर हेबी मुझे इकोनॉमिक टीचर पढ़ेबी तो से सब गोटे आर्ट सेमती इकोनॉमिक इज ए सोशल साइंस ए सोशल साइंस रे भी आपन इकोनॉमी पढ़ी थे ना नहीं आपन आज स्कूल टाइम रे जो सोशल साइंस सामाजिक विज्ञान पढ़ी पढ़ी आछंती सेथि इकोनॉमिक अच्छी तो इकोनॉमिक होची हमको देखाई एक सोशल साइंस रे हमें पढ़ू आमर कौन कौन रिसोर्सेस अच्छी आपन स्कूल टाइम रे स्कूल बही रे पढ़ी ना नहीं सबुतक रिसोर्सेस विषय रे 8 क्लास रे जो संबल अच्छी सब इकोनॉमिक ही रे आम सब जानी था तो इकोनॉमिक इज ए सोशल साइंस सेमती इकोनॉमिक एज ए साइंस साइंस बहुत रूल रेगुलेशन अच्छी इकोनॉमिक्स रे साइंस रे आम यूटिलाइज करि तो बुझीपारे इकोनॉमिक्स नेचर ऑफ इकोनॉमिक्स विषय लिखिए गोटे 2 लाइन बुझ माने एक सब मन रखी दिंतु तार नेचर गुड़ाक खाली पॉइंट गुड़ाक मन रखी दिंतु बाकी आप कॉन्सेप्ट क्लियर हो जाए तो आराम मन भलसे लिखिपारे तापर हूँ स्कोप ऑफ इकोनॉमिक्स एमती हेडिंग दे देबे स्कोप ऑफ इकोनॉमिक नेचर ऑफ इकोनॉमिक्स भाया तापर हूँ एमती डायग्रामटा करदे जदि आपन इच्छा हम माने या विषय डिस्क्राइब करने इच्छा हम कौन आप क्वेश्चन को देखिकी आपड़ हूँ जदि देखिए शॉर्ट क्वेश्चन पड़ुची तो शॉर्ट क्वेश्चन जदि पड़ी मीनिंग एंड नेचर ऑफ इकोनॉमिक ताले माने स्कोप जदि पड़ी नथिबो ताले आपन इकोनॉमिक्स एतिकी लिखिदेबे इंट्रोडक्शन एका देदेबे देन डेफिनेशन देदेबे देन नेचर डायग्राम करके तार विषय लिखिदेबे कि जदि स्कोप जदि नेचर केवल पड़ो ताले स्कोप रो खाली डायग्रामटा करदेबे कौन पाई छाड़िबे किंतु जदि क्वेश्चन मीनिंग नेचर स्कोप पूरा 3टा जाक पड़िथिबो ताले स्कोप रे जो डायग्रामटा करथिबे ता विषय गोटे 2 लाइन डिस्क्राइब करदेबे बुझिले देन स्कोप ऑफ इकोनॉमिक्स कौन हूँ माक्रो इकोनॉमिक्स माइक्रो इकोनॉमिक्स वेलफेयर इकोनॉमिक्स एग्रीकल्चर इकोनॉमिक इंटरनेशनल इकोनॉमिक हेल्थ इकोनॉमिक एनर्जी इकोनॉमिक डेवलपमेंटल इकोनॉमिक ये सब बही रे बहुत इजी देती जमती इंटरनेशनल इकोनॉमिक कौन जम सब जो कंट्रीज थाए सब देश देश मध्य केमिति बिजनेस हम केमिति ट्रेड हम से सब इंटरनेशनल इकोनॉमिक एग्रीकल्चर इकोनॉमिक कौन एग्रीकल्चर आम को सब गुड्स प्रोड्यूस करवा डिस्ट्रीब्यूट करवा ये सब होची एग्रीकल्चर इकोनॉमिक माने फूड को फूड आम प्रोड्यूस करवा वेलफेयर इकोनॉमिक्स एमतीका लोकों भल वेलफेयर कौन कौन आम इकोनॉमिक्स दरकार सबू तक बहुत इजी अच्छी हेल्थ इकोनॉमी डेवलपमेंटल इकोनॉमी ये सब आप बही गोटे 2टा लाइन अच्छी आप पढ़ीदे आराम बुझीपारे देन आसला 1.4 अच्छी क्लासिफिकेशन ऑफ इकोनॉमिक सिस्टम इकोनॉमिक सिस्टम को आम 3 भाग रे विभक्त कराई फास्ट होचे मार्केट इकोनॉमिक बा ताको कुआ जाय कैपिटलिस्ट इकोनॉमिक देन होचे सेंट्रली प्लान्ड और कंट्रोल इकोनॉमिक सिस्टम देन होचे मिक्स्ड इकोनॉमिक
गोटे गोटे वार्ड एमती लिखिदेवे मार्केट इकोनॉमी कौन मार्केट इकोनॉमीटा हूँ प्राइवेट ओनरशिप ये गोटे गोटे वार्ड मन पड़ी जी जी आप एग्जाम ही बेस करके आप गोटे 2 लाइन लिखिपारे जमती मन रखिथे मार्केट वार्डटा हूँ प्राइवेट ओनरशिप सेंट्रली प्लान्ड इकोनॉमीटा हूँ पब्लिक ओनरशिप माने जो सेंट्रली प्लान्ड और कंट्रोल इकोनॉमी सिस्टम ये सबुतक गवर्नमेंट पूरा कंट्रोल करि थाए माने गवर्नमेंट अंडर रे थाए आमे कौन गुड्स प्रोड्यूस करिबा आमे कौन कौन रिसोर्सेस यूज करिबा केते बेले कोटा करिबा को गुड्सटा अधिक प्रोड्यूस करिबा को गुड्सटा कम प्रोड्यूस करिबा ए सब गवर्नमेंट सब डिसाइड करथाए तो सेटा कोथरे जाउची सेंट्रली प्लान्ड और कंट्रोल इकोनॉमी सिस्टम रे जाउची गवर्नमेंट रोल थाए एथिरे सब रोल गवर्नमेंट रो थाए एथिरे पब्लिक ओनरशिप थाए आ यार मोटिव कोन सोशल वेलफेयर केमती लोकंकर मंगल हम लोकंर हेल्प हम तो ताकू ही माने आखि आगे रखिकी गवर्नमेंट ही सबकिछि करिताए तो सेटा कुआजे सेंट्रली प्लान्ड और कंट्रोल इकोनॉमी सिस्टम मार्केट इकोनॉमी और कैपिटलिस्ट इकोनॉमी कौन एटा प्राइवेट एटा गवर्नमेंट रोल न थाए कि जदि भी थी पूरा मिनिमल थाए एटा प्राइवेट लोकंर मोटिव होचे एटा प्रॉफिट केमिति लाभ करबा तो लोकंर माइंड रे कौन था आमे जदि किछि प्राइवेट एमती बिजनेस करू आमर कौन इच्छा थी आमे एमती किछि बिजनेस करबा जेमती कि आमर जहाँ भी जो आमे जिनस किणुचु आमे जेती पैसा रे किणुचु ताठू अधिक आमे लाभ पाइबा आमर प्रॉफिट बहुत हबो आम सबु बेले प्राइवेट ओनरशिप माने प्राइवेट ओनरशिप प्राइवेट बिजनेस रे आमे प्रॉफिट को बेसी देखि दाउ कि गोटे धर साड़ी बिजनेस कला मु 200 टंका रे मु 1000 टंका रे साड़ी किनिछि माने मु से साड़ीटा बिकिले जेमती मु 2000 टंका पाइबे 1000 टंका मोर प्रॉफिट होउथबा दरकार बिना प्रॉफिट रे प्राइवेट ओनरशिप प्राइवेट इकोनॉमी जो मार्केट इकोनॉमी किछि भी न थाए तो लोकंकर मोटिव होउची प्रॉफिट तो बुझी पाइले तो मार्केट इकोनॉमी होउची 3-4 लाइन लिखि देबे एथिरे गवर्नमेंट रोल न थाए बहुत मिनिमल थाए और भी बहुत किछि अछि बही रे देइची तो आपण लिखि परिबे चाहिले गूगल रे भी बहुत इजी रे देइची गूगल रे तो आपण चेक करि परिबे मिक्स्ड इकोनॉमी कौन मिक्स्ड इकोनॉमी होची बोथ मार्केट इकोनॉमी प्लस सेंट्रल प्लान्ड इकोनॉमी माने बोथ पब्लिक प्राइवेट फैक्टर एथिरे इन्फ्लुएंस होइथाय होची पब्लिक भी जो गवर्नमेंट कंट्रोल करि थाए ता सहित प्राइवेट बिजनेस भी ऐड होइथाय तो एथिरे गवर्नमेंट रो किंतु अधिक रोल थाए आ प्राइवेट रो अल्प रोल थाए कोथिरे मिक्स्ड इकोनॉमी रे मार्केट इकोनॉमीटा प्राइवेट रे जाउची सेंट्रल प्लान्ड इकोनॉमीटा होची पब्लिक रे गवर्नमेंट रे रोल थाए मिक्स्ड इकोनॉमीटा होची बोथ मार्केट आउ सेंट्रल एथिरे गवर्नमेंट रो अधिक रोल थाए आउ प्राइवेट रे होची कम रोल थाए बुझी पाइले तो मिक्स्ड इकोनॉमी विषय आउ किछि भी पढी नेबे जेमते आउ टे कांसेप्ट क्लियर हे जिवे टिके रीडिंग मार देबे तो तार विषय रे लिखि देबे जदि क्वेश्चन रे खाली क्लास लिखिदेवे जदि पढ़ी मीनिंग ऑफ इकोनॉमिक्स क्लासिफिकेशन ऑफ इकोनॉमी सिस्टम जदि पढ़ी तो आपण फास्ट इकोनॉमिक रो मीनिंग लिखिबे डेफिनेशन लिखिबे जदि चाहिए नेचर खाली डायग्राम टा करदेबे देन क्लासिफिकेशन ऑफ सिस्टम हेडिंग देकी ता विषय रे लिखिबे सो यार होची डिसएडवांटेजेस एडवांटेजेस लिखिबे सेमती 3टा जाकर एडवांटेजेस डिसएडवांटेजेस लिखिबे।